कवनो जाति के हो कवनो मजहब के अरे तो तोरे तोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सब के कवनो जाति के हो कवनो मजहब के कवनो जाति के हो कवनो मजहब के देहा देंगे जब फोन लौकता जहीं तहीं कैमरा लौकता सब में कैमरा बा हर फोन में कैमरा बा एक कैमरा के कैपेसिटी कितना देर तक जितना दूर एक रेंज मिलता हम एक रेंज में बनी तो खूब निमन से कैद करी पर्दा के पीछे चल जाए कोनो कैमरा में दिन बा कि पर्दा के पीछे से हमार फोटो खींच सके नहीं खेनू लेकिन भगवान ऐसा कैमरा रखले बारे कि तू कहीं रह भले बाहर रह चाहे घर के भीतर रह चाहे अंडरग्राउंड घर बना के रह पानी में डूबी मार के रह पनिया जहाज में घुस के रह हम में तुम में खड़क खम में घट घट व्यापे हर जगह उनकर दया दृष्टि बा एगो मुसलमान भाई रोजा भूखा रहल तनी बैठबो का के रे मुसलमान भाई एगो रोजा भूखा रहल यूनिस भाई अच्छा तो सुन ले बानी कि रोजा भूखला में पानी उन्हें ना पिए अब वो धर्म के तो नहीं कि हमें से विशेष तक गहराई नहीं खे पर अपना जाना तनी कि जे रोजा भूखेला तो शायद दिन भर पानी उन्हें ना पिए जब उनका प्यास लगे ना वो बेचारा का करे कि नदी नहाए के बहाने चल जाए नदी में और डूबी मार के भीतरे भर मन पानी पी के निकले बाहर हवा बांधे लगे ऐसा चोरी करता है खुदा नहीं जानता है भगवान का नहीं खन जाना पैसा देना का दे दी रोडो पर गिरा श्रद्धालु बने के रहुए मिलल बन रहे हम तो अच्छा भगवान के कान नहीं खेलौकत कि तू डूबी मार के पानी पियता रह लेकिन बहुत ऐसा गर्जीवन होले कि लड़का के देखिए कि गलती करता लेकिन हर गलती पीछे ओकरा के डांट ना लगे है हमेशा ना मरी है दो चार गो गलती एक बार जोड़ के रखी है एक दिन बरियार पीट दी वही तरह भगवानो देखे लेकिन चल जाए तो माफ कहीं नहीं लेकिन लोग के लगे कि वो देखते नहीं दूसर को देंगे उगैले डूबी मार के पानी पी के बाहर निकल के लागल फोकस बने ऐसा चोरी करता है खुदा नहीं जानता है भगवान कहले लो ना एक दिन एकरा के माफ का कर देनी फेर लागल हमरा के बदनाम करे कहले कि परिक बिलार खइबल बदा के मार आओ बिहान आओ फिर परिकले बिहान हो गई डूबी मार के जे ही पानी पियता तले भगवान टेंगरा मछली बना के मुंह में घुसा दे अब ओने से गलगलात निकल लोग बुझ गइल कि इहे चोरी करत रहल आ मालिक के बदनाम करत रहल आज मालिक अटकौले मारता अललाता अरविंद तो कुछ भी करिए ऊपर वाला से डरिए भगवान मत करो देखो हम जहाँ तक चटकन के बात कहनी है तो तारा के जाके चटकन मरनी है हमहू चटकन खा सके नहीं कोनो बात नहीं खे चटकन मारे वाला हमार भाइयों बाबू हो सकेला हमार गर्जीवन जो हमरा के चटकन मार के संभाल सकेला लेकिन जो तू चप्पल मारे वाला काम कइला ह भगवान देखत रे बतलाई चप्पल भगवान से प्रार्थना करब कि तारा 11 दर्जन चप्पल एक बार प्राप्त हो अरे कवनो जाति के हो कवनो मजहब के हेजा चप्पल मार दल तो से का होगा हाय आई देखा तारा चप्पल के जवाब हम 2 मिनट में दे दी ओ घीची खोआ घीची ए पर खुश ने खाए उदास घीच लिखा है लातरम अच्छा ये तो गोला हो ये तो गोला हो कैसे खुश मरल तू जाए मर्द कहीं काहे के जियत रह यार तू रात भर गाओ हम खाली खार हो जाए तो जाना खत्म पूछो कैसे
सोनरा के ठुकु ठुकु हाँ सोनरा के ठुकु ठुकु आ लोहरा के उतने में खत्म एक बार में खत्म। कैसे कैसे अरे तपोरे पोरे पीटी जोरे कोने होता सबके इन नाच के पहले हम रोशन राज नाचता रहे हम नच नहीं है जी एक मिनट नहीं नाचे है ना एक मंदिर वाला काम रहो लेकिन बताई इन नचले बारे तो इनका नाच के हम जवाब दे ही कि ना दी दे दी सबके वो हाथ उठावे के इनका नाच के हम जवाब दे दी तावा तो तनी कैसा लगा मजा? जय हिंद सर। चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका? कैसा है? ठीक बड़ा कॉन्ट्रीब्यूशन प्रणाम प्रणाम भाई प्रणाम। और बेंद घींचो लजाइल बड़ा का भाई हैं? लजाए के नहीं खे कनिए ना सोनरा के ठुकु ठुकु लोहारा के धो हम बार बार व्यवस्था ना कर। हाँ 10 बार गलती नोट करी ले एक के बार व्यवस्था बनी पहले तो तार तबीयत खराब रहा अब तो ढेर आराम हो ना। चलो कोनो बात ना और क्या। अरे कि सब है बाबे सीसीटीवी कैमरा के सोझा अच्छा पर बनाई जाई बोझा सबे बाबे सीसीटीवी कैमरा के सोझा चक्कर पकड़ करब बनाई जाई बोझा काहे कहता नहीं काहे कि हौ लीला धारी लीला करे ले गजब के हौ लीला धारी लीला करे ले गजब के आई देखी त पुरस्कार बरेख गईली। अच्छा पटना रहता है पवन पांडे जोड़े तो का जानी है सही कहा भटकाई मुखिया जी ओम प्रकाश कुमार जी की ओर से बहुत सारा रुपया पुरस्कार। अच्छा इतना छुदर ब्यास हम जीवन में पहला बार छुदर मुखिया जी 300 में से केहू दिला सकता हाँ रुए दिले बनी 300 एक नंबर हिसाब जोड़ के इनका के दिले बनी हाँ ई जौन लायक बारे वो एकदम 300 रुपया दे दिले बनी 300। लेकिन देखिए इस भिखार को पैसा लेने का ढंग स्टैंडर्ड भिखार है माइक में भीख मांग रहा है कहता है 300 ना दे केकरा के और बढ़ा दी 400 हो गल तो कहता है और बढ़ा दी 500 लेके अस्थिर आ गई माने हो तो भाई यार पैसा खातिर कुछ को देबो एगो काम करो ना बड़ा पैसा कमाइबो कैसे जी धोतिया खोल के एक भंवर घूम ना जा सवेरे गरखा पिकअप पर पैसा ले जाइबो ना वो एम्बुलेंस पर। हां बाकी पैसावे पिकअप हो जाई तारा के तो एम्बुलेंस पर लाद के भेजेगा सबे बारे सीसीटीवी कैमरा के सोझा चक्कर पकड़ करब तो बनाई जाई काहे काहे कि हौ लीला धारी लीला करे ले बचब के पोरे पोरे वीडियो रिकॉर्डिंग होता सबके
तरीका होला ब्यास नाचे तो बुझाए कि नाचत हम नचत नहीं तो हमार धोती हिलत आई नचत रे नु तो बुझाता कि नचनिए हइले नचे खातिर है सब काहे खातिर बोलावल गइल काहेला कि हिलावही खातिर आइले बाड़ी आइल बे तये से हिलत या भगवान जहाँ तहीं एकनी के हिलही वाला बनौले बा देखो सिस्टम कितना हिले वाला बा कालू अरविंद हिलई है नाक में के हते हते कान में के लटकल बा हिलते बा नाक में के हिलते बा हई झालर मालर कमर में बनले भी आई हिलते बा पीछे एकर हिलते बा हई पीछे हई लटकल बा तौन हिलते बा लम्बा लम्बा बाई हिलते बा बरुनो हिलई रे सब हिलही वाला बताई हिलही से त काहे ना अच्छा लगला अब तू सोचा तर कि यही तरह हिला के एकनी के मार्केट खा जाए ऐसे लोग खुश हो जाई ये ओरिजिनल है सब हां एकनी के बर्नट हिलावला से लोग खुश ना होई त तारा डिक्की हिलाव का मैनेजर साहब रोरो न हिला दी कुछ भी मतलब कुछ भी कि जवन जवन नहीं हराम में कैलू करत फुटेज निकाल के वो देखी है सब